बिमला, ए बिमला। आत हों जी। लाव, पानी वानी लाव। लानत हों। लेवव पानी। अरे वाह। एक ठन खुशखबरी हे जी। का खुशखबरी? बइठ, बइठ, बता। हमर बेटी ना अपन कॉलेज के पांचवा सेमेस्टर मा फर्स्ट आए हे। अरे, वो तो फर्स्ट आबेच करही, मोर ऊपर गे हे, मोर बेटी हे। हाँ, वो तो तुंहर बेटी हे, अउ मोर? तुंहर बेटा हे ना, जो तुंहर असन हे। 3 साल हो गे, पढ़ाई छोड़ के बइठे हे नालायक। ए जी, नालायक वालायक झन बोल मोर बेटा ला। देखबे, मोर बेटा एक दिन अइसे काम करही के पूरा खानदान के नाम रोशन करही। हाँ, वो तो करबेच करही। अरे, ओखर ले छोटे बहन आज कॉलेज में पांचवा सेमेस्टर में पहुंच गे। ओला देखव नालायक ला, पढ़ाई लिखाई छोड़ के पता नहीं कहाँ घूमत हे साले। अरे, घूमत कहाँ हे, काम धाम खोजत रहिथे बेचारा। पता नहीं का काम वाम ढूंढथे के कहीं अउ ढूंढथे साला। तोर लाडला चोखेलाल। अरे चल यार, का बैला गाड़ी असन गाड़ी चलावत हस? मोर जान निकल जाही। का हो गे बाप तोला? तोर जान काबर निकलत हे? अरे मोर जान सुंदरी निकल जाही। ओ सुंदरी? हाँ। कती? चल, चल, जल्दी चल। चल, चल, चल। अब देख मोर कमाल। अरे, अबे रुक, रुक, रुक। हाँ। रुक, रुक, रुक। का हो गे बाप? अरे मोर जान सुंदरी निकल जाही। सुंदरी? हाँ। कहाँ रे? अबे एती हे रे। अबे ओए, तोर चश्मा ल दे। हाँ, ये ले। अब देख, ते यहाँ कर मोर वेट, अउ मैं जावत हों सुंदरी ला करे बर सेट। अरे रुक जा, रुक जा मोर जान, अरे कहाँ जात हस? अरे रुक, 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 रुक। अबे साले। ए डेढ़ फुटिया, बहुत दिन ले देखत हों तोला, चक्कर में चक्कर काटत हस तेहा। अरे बहुत दिन ले काटत हों तोर चक्कर, अउ खावत हों टक्कर में टक्कर। एक ना एक दिन मोर बनबे मोर जान, अउ मुस्कुराबे खा के मया के शक्कर। आई, आई, का चोखेलाल, ते तो शायरी बोल दे हस। वाह, का बात है, वाह, वाह। अरे डेढ़ फुटिया, झन बन मोर सपना के राजा, नहीं तो बजा देहूँ तोर बैंड बाजा। हाँ। समझे? अरे बैंड बाजा बजा के धुमाल, फेर पाछू नहीं हटे ये चोखेलाल। ए सुंदरी, एक दिन अइसन इतिहास बनाहूँ, तोला अपन दुल्हनिया बना के ले जाहूँ। अरे वाह, ये तो फिर शायरी बन गे। वाह चोखेलाल, वाह, वाह, वाह। ए, अंडा ले निकले चूजा, अपन औकात म रह। अउ हट जा सोझे मोर रस्ता ले, नहीं तो तोर मुड़ी ऊपर गोड़ रख दूहूँ ना, त जमीन में धंस जाबे, समझे साले? ए सुंदरी, मोर हाइट में मत जा, मोर स्टाइल में जा। अरे अब देख मोर कमाल, बड़े बड़े ला घायल कर देथे ये चोखेलाल। अब देख शाहरुख खान के स्टाइल, तोला देखे हंव तो जानेंव सनम। कइसे रहिस? अब देख सलमान खान के स्टाइल। उड़ी दबंग दबंग दबंग, उड़ी दबंग दबंग दबंग, उड़ी दबंग दबंग दबंग, समझेस? अब देख आमिर खान के स्टाइल। ए, का बोले ते? ए, का मैं बोलूं? अबे ते खंडाला, कइसे रहिस? सलमान शाहरुख के स्टाइल मारत हे, साले खड़ूस। ए, खड़ूस होही तोर बाप। एक दिन देखबे, मोर प्यार के खातिर ते फड़फड़ाबे, रोबे, तड़पबे, हैं? अभी भी मौका हे जाने-बहार, कर दे प्यार के इजहार। खूब जमही लैला मजनू के जोड़ी, अउ तोला ले जाहूं चढ़ा के डोली। अरे, का बात हे? ये तो फिर शायरी बन गे। अरे, का बात हे चोखेलाल? का बात हे? अबे, सड़हा पताल के पकौड़े। आई। लगथे बिन मार खाए तोर पेट नहीं भरही, हाँ? एक तमाचा देहूं ना कान के नीचे, त दिन में तारा दिख जाही तोला। अरे दे दे मोर जान, इही बहाना मोर गाल ला तो छूबे। का बात हे? अच्छा, त ले साले। मजा आगे मोर जान, अब दू चार दिन इही में काम चल जिही। अबे घोचू, दू चार दिन के का, पूरा महीना के कोटा देहूं ना तोला। ले, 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 पूरा महीना के कोटा, ले, ले, सड़हा पताल के पकौड़ा, अंडे ले निकले चूजा, ले, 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 ये ले, ओए ले। हो गया, चल भाग, भाग, साले टिंकू, बटवा, ले, ले, ओ ले, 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 बटवा, साला, ले, ओ ले, ले साले। काली तोर दोस्त लंपट के भी पूजा करहूं, जो तोला गाड़ी म घुमाते घूमथे, मजनू के औलाद साले, साला खड़ूस। अरे चोखे, का होइस, पटिस का सुंदरी? अरे पटिस, वो तो लिपट गे रिहिसे यार, चिपक गे रिहिसे। का बात करत हस बाप? हाँ बाप। हाँ, मोला तोर बात में भरोसा नहीं हे बाप। अबे बेवड़ा, ते का जानबे रे? सुंदरी मोला धर के कस के किस करिस रे। एकर सेती तो मोर ये हाल हो गे रे। किस की? हाँ। तोला किस करिस? अबे चल साले, फेंकत हस। अबे हाँ बे, पागल हो गे, दीवानी हो गे बाप। अबे पागल हो गे, तभे तो तोला खूब मारे बाप। मैं अपन इही आँखी ल देखेंव, का दौड़ा दौड़ा के मारत रिहिस तोला। बे, मोर तारीफ करथस ते हंसी उड़ाथस? अबे तोर हंसी उड़ात हंव मैं। हंसी उड़ाथस त बांच गेस, काबर के मोला झूठा तारीफ सुनना बिल्कुल पसंद नहीं हे। ओके बॉस, ओके। अच्छा फेर एक बात बता। हाँ। वो सुंदरी, आय, ये लंपट लंपट का बोलत रहिसे? अबे वो बोलत रहिसे, अगर लंपट प्रपोज करतिस त कुछ न कुछ जरूर सोचतेंव। हैं? का बोलत हस बाप? मोर तो लॉटरी निकल गे। कलिच्चे जाके ओला प्रपोज करहूं मैं। अबे दोस्त के माल ला पटाबे, शरम नहीं आय तोला? अबे डेढ़ फुटिया, ये मामला में कोनो दोस्ती नहीं, कोनो शरम नहीं, समझेस का? मैं चलेंव सुंदरी ला पटाए बर, तैं निकल, जा घर जाके सुत जा तैं, समझे? मैं जात हंव रे। अबे, मैं कइसे जाहूं बे? महूं ला तो लेग जाबे। अबे, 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 रुक साले। चोखे? हाँ बाप। कहाँ ले आवत हस रे? पटा के आथंव बाप। पटा के आवत हस? अपन बाप ले अइसने बदतमीजी ले बात करथे नालायक। अरे का हो गे? अरे काबर मारत हस बेटा ला मोर? जब देखो तब मारत रहिथस लइका ला मोर। अइसन का गुनाह कर दिस हे? अरे देख ना, कोनो ल पटा के आवत हे, अउ शान से बतात हे, पटा के आवत हंव बाप। बेवकूफ के औलाद। ए, मैं बिजली बिल पटा के आय हंव ना बाप। सही तो बोलत हे बेचारा, जब देखो तब बच्चा ला डांटत रहिथो आप। गलत कइसे नहीं समझहूं जी, चौक चौराहा म बइठ के टूरी मन ला छेड़त रहिथे, ये अइसे नहीं सुधरही। मैं ना एखर शादी करवा देत हंव। अरे बाप, मैं तो अभी बच्चा हंव, मोर शादी काबर कराबे? बच्चा नहीं, बहुत सियाना हस तैं। चौक म खड़े होके टूरी मन ला छेड़त रहिथस, अब्बड़ शिकायत आथे तोर। पढ़ाई लिखाई के तो ठिकाना नहीं हे, ऊपर ले चिड़ीमारी करत हस, नाक कटवाबे तैं मोर। ए बाप, भगवान ह मोला लड़की छेड़े के लायक बनाए हे का? तेमे मैं छेड़हूं, आय? आप मन हमेशा मोर बच्चा ला गलत समझथव। हाँ, हाँ, बेचारा सही बोलत हे, बेचारी सही बोलत हे, दूनों सही बोलत हव, गलत तो मिहीच हंव रे घर में। हत्ती असन माता, बत्ती असन लइका। चल बेटा, हाथ मुंह धो ले, मैं खाना लगात हंव, हाँ? हाँ, माँ। ये हे मोर स्टाइल, समझे? आज सुंदरी ल प्रपोज करहूं भाई। नहीं, नहीं, वो मोला प्रपोज करही रे, बड़ा मजा आही रे। फेर अभी तक ले आय काबर नहीं हे? आय, आगे, आगे, अरे, अरे, हट, हट, रुको, रुको। आवा, आवा, आवा सुंदरी जी, मैं कब के आप ले वेट करत रहेंव। ये मोर छोटे से उपहार, कर लो स्वीकार। Thank you Mithun. Thank you. ये सही मोर प्यार म दीवानी हे रे मोर बाप। कछु केहेस का? नहीं, नहीं सुंदरी जी, मोर मतलब दीवानी जी। नहीं, नहीं सुंदरी जी, नहीं सुंदरी जी। हाँ? अच्छा होगे ते खुद चले आए मोर पास, नहीं तो मैं तोर पास आने वाले रहेंव। मोर पास अवइया रहे? हैं? ये तो सही मोर प्यार में पागल हे बाप। का सोचत हव लंपट? कुछ नहीं, कुछ नहीं। अच्छा, वो चोखे बोलत रहिसे, वो सही का सुंदरी जी? कौन से बात? चल हट, मोला लाज लागथे। अरे बताओ ना लंपट, प्लीज। अरे वो चोखे बतात रहिसे, तैं मोला प्रपोज करने वाला हस, गिफ्ट देने वाला हस। हाँ। अरे तो करव ना प्रपोज, देवव ना गिफ्ट, जल्दी देवव। देवत हंव मोर जान। साले घुसट, तोला प्रपोज करूं मैं? शकल देखे हस अपन आईना में? सुअर असन तो शकल हे तोर। सही उमर में अगर तोर शादी होतिस, त मोर उमर के बेटी होतिस तोर। साले, मोला प्रपोज करबे तें हा? ले, ले, मोला प्रपोज कर, ले, ले, ओ ले, ले, ओ ले, ले, ले। साला खूसट। सुंदरी ला पटाए बर आए रहिस। का रे बाप, मिलिस गिफ्ट, करिस हे प्रपोज? साले, तैं भग जा यहाँ ले। एक टूरी ले मार खवाएस मोला रे। अरे बाप, सुंदरी मोला मार के गिस, अउ तेहा देख डारे रहेस, अउ तेहा सब झन ला बतातेस, लेकिन अब सुंदरी तोला मारिस, अब ते कोन ला बताबे मोर बाप? मतलब जानबूझ के मार खाएस तैं मोला? अरे पगला, भाभी हे रे तोर, दोस्त के माल पे डाका डालबे त इनाम तो बनथे। काबर के नाम हे मोर चोखे, मेड इन इंडिया। तोर ऐसी के तैसी, रुक।